कि दुनिया दुरंगी मतलबी के मितबा कि दुनिया दुरंगी मतलबी के मितबा और कि देशबा तबाह होई नेता से कि सबका के देख के समय पीड़ित बा। देखिए भैया, आज हमनी के समाज में अगर बूढ़ हमनी के घर में बूढ़ बुजुर्ग सबकरा घरे बा, अगर बूढ़ बुजुर्ग पर रहता है तरह तो हमनी का लोटा एक लोटा पानी नहीं दे पावत, आ जब वह लोग गुजर जाता तो हमनी के खूब विधि व्यवस्था से पानी देता नहीं जाता 10 दिन। वही पे गीत बनावल गइल बा। कैसे बा भैया हो कि जियत से मरला लाठी लाठी, कि जियत से मरला लाठी लाठी, कि जियत से मरला लाठी लाठी, अरे कैला मन मानी कि काहे मुआला पा, कि काहे मुआला डालो तारा घंटा बानी, काहे मुआला डालो तारा घंटा बानी। जियत मरला लाठी लाठी कैला मन मानी, जियत मरला लाठी लाठी कैला मन मानी, काहे मुआला डालो तारा घंटा बानी। एगो लइका बा आत्मा जाके पीपर का पेड़ की यहाँ जहाँ घंटा में पानी डालल जाला ओजा जाके आत्मा हाथ पकड़ लेता, कहता है बाबू जब हम जियत मानी तो एको लोटा पानी ना देहला या 2 गो रोटी खाए के ना मिलल, आज तू पानी दे के हमारा के तू जुड़वावत रह से एकरा से हमके कोनो संतुष्टि नहीं के। कैसे आत्मा कहता है भैया, खाए के न रोटी बाबू पानी के न पूछला, बिहारी से बाबू अपन गाड़ी दिया बहला, तो आदमी से वो आत्मा कहता कैसे, खाए के न रोटी बाबू पानी के न पूछा, बिहारी से बाबू अपन गाड़ी दिया बहला। और किसे भैया, अरे कि तल्ला तू तल्ला हमरे बनावल, अरे काटा तड़ा इहे हकीकत बा। तल्ला तू तल्ला हमरे बनावल, काटा तड़ा जानी, तल्ला तू तल्ला हमरे बनावल, काटा तड़ा जानी, काहे मुआला पड़ल तारा घंटा बानी। अरे वाह
लड़का से कैसे कहता मेहरी से बाबू अपन गाली दिया महला माई के संग ही में धाई के मुहवाला कैसे जैसे तू हमके तारत बार तुहरो के तारी जैसे तू हमके तारत बार वैसे तुहरो तारी काहे मुआला भजाला तारा काहे मुआला भजाला तारा अंतवा में तारी जियत मरला लाठी लाठी कैला मन मानी जियत मरला लाठी लाठी कैला मन